Good morning sir. हाँ गुड मॉर्निंग बच्चों। हाँ तो कल मैं पढ़ाया था मैथ में, चैप्टर का नाम था रेखा। और मुझे आशा नहीं पूरी उम्मीद है तुम लोग मेरा क्वेश्चन बता दोगे। हाँ सर पूछो ने, हम पूरा कंठास्त कैले ये तो। बाहर झूपना ये न होलै बात। हाँ सर पूछो ने, हमनियो बता देबै। वाह आज तो तोहनी सब हमर दिल खुश कर दनी बच्चा। अच्छा ठीक हो, पहला क्वेश्चन बताओ, रेखा किसे कहते हैं? रेखा, अरे जुगला कल नहीं स्कूल बारे, हम तो कल नहीं एलू हल। रेखा के केरा कहे रे? हमरा की पता भाई, हम तो कल खेत पटा रही हल, हम तो कल नहीं एलू हल स्कूल। रेखा, हाँ हमरा याद आ गया सर। रेखा, रेखा मदन लाल के बेटिया के बड़की बेटिया के नाम है रेखा। हे रे हमर पापा के नाम नहीं ले, तोरा से बड़ हकुन की छोट रे, बोले में लाज नहीं लगो हो। हे गे सुलेखा, सही सही बताइया, तोर बड़की बहनी के नाम नहीं हो रेखा? आ की गलत बोला जी। अरे तुम दोनों लड़ना बंद करो, हमको पता है तुम दोनों कितना पढ़ाकू है। आज शनिचर है, तनी गाना उना सुनाबो। ए सर गाना उना का सुनाए, अंतराक्षरी करवा दीजिए ना। अच्छा ठीक है, तो तुम ही शुरू करो। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। बैठे बैठे क्या करना है, करना है कुछ काम, शुरू करो अंतराक्षरी लेके हरि के नाम। मौसी रे छोड़ा गाओ। मौसी ए भाई अमिता सिंह वाला गाना गाही ने, मलबो भी जरूरी है। बाहरे झोपना बड़के चीज याद दिले ना। हाल ले सुन मौसी, मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है, मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। तोहनी दोनों के बिना मर जीवन अधूरी है, मलबो भी जरूरी है, मौगी भी। अरे अरे मलबो भी जरूरी है, मौगी भी जरूरी है। हंसे गाओगे हंसे। हंसे हंस जैसे गईबो न रे कि हार जइहे। आगे हाँ गे गाबै ने बोलबे करे हैं बरजा दे तो। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मोरे हमरो टोपी घाघरा ए गोरी। अरे जान मारे हमरो टोपी घाघरा ए गोरी। देखिए सर हमारा घाघरा खींच के फाड़ दिया। नहीं सर पहले से फटल है। हाँ गे पहले से फटल है। हम नहीं खेलबो, जाइयो मार दल को हमरा। अरे तुम लोग लड़ाई झगड़ा काहे ले कर रहा है? अंतराक्षरी खेलेगा कि मारा पीटी करेगा? ढेर नौटंकी नहीं कर, रस से हुआ रस से गाओ, नहीं तो हार मान। हार काहे मानबोगे? ले सुन रस से। हाँ हाँ सुनावे ने। राजा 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 करे जाने समाजा, उठा लतानी कोरा बेचाई खूबे मजा। अब हिया में कसी के सैया, हाय दैया मार डाला रे। अरे लूट ले ले 500। सर देखिए लड़का लड़का में गंदा खेल रहा है। अरे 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 तुम लोग क्या कर रहा है? कलाकार को फीलिंग में आना बुरा बात है क्या सर? अरे तुम भागता है वहाँ से कि नहीं? जा रे मास्टर, हमरा मूड खराब कर दिया। आओ भाई बा बहिया में कसी के सैया मारेला कचा कच कच कच। बहिया में कसी के सैया मारेला कचा कच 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 कच। अरे गनमा खत्म हो गए, चुप रही ने। अरे छोटा तुम कौन ध्यान में डूब गया है? वहाँ से उठ के इधर आता है कि नहीं? लड़की के बीच में जाके बैठ गया, शर्म आता है इसको। आगे सुलेखबा गाँव ने गे च से हो च से। चलनी के चलल दुल्हा सुबह के फटकार रहे। चलनी के चलल दुल्हा सुबह के फटकार रहे। आ निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है। निंदिया के मातल दुल्हा अखियो ना खोले है। निंदिया के मातल दुल्हा। सर हंसे अइलै? हंसे अइलो तो हार मी, अब काल मरा रहलो तो। अरे पहले गाँव ने। हाथ में मेहदी मांगे से नूराबा, हाथों में मेहदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। अरे पहिले पहिले जब गईनी गबनमा। अरे बस करो, हो गया। नहीं सर, हमारा दिल कह रहा है पूरा गाने का। का हो साड़ू भाई, ठीक लग रहा लो ने? आओ भाई बा। पहले पहले जब गईनी गबना मोर सासू से झगड़ा हो गईले, हाथ में मेहदी मांगे से नूर, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले रे, बराबादी का जराबा हो गईले। जीत गेलियौ गे। मुआ, मुआ, मुआ। जो ने बोलिए के जीतमा।